ए बहू, ये डोकरी चिल्लाथे का? बहू, हाँ, काय माँ जी? अरे ले न वो, बहुत भूख लगत हे, खाना बन गे निकाल। हाँ, खाना बन गे हे। हाँ, त काय साग रांधे हस? अरे, तोर बर बनाए हँव कुरकुरी भिंडी। कुरकुरी भिंडी? ए निपोर, नइ खाँव मैं तो कुरकुरी भिंडी ला। काबर? अउ का रांधे हस? नहीं, और तो कुछ साग नहीं रांधे हँव। बच्चा मन बर थोड़ा सा बना रहे हँव आलू, खतम हो गे वो। ले भइगे, मोला अचार दे देबे। अचार? बस यही हे कुरकुरी भिंडी। नहीं, नहीं, मैं नहीं खाँव तोर कुरकुरी भिंडी। ये ददा, आज पूरा इस भिंडी के साग फेंकाही। सोचे रहे हँव, अउ कोनो नहीं खाथे, त डोकरी त खाही, त आज डोकरी भी नहीं खाए, पूरा साग फेंकाही। ले भइगे, अब कभू नहीं बनाँव कुरकुरी भिंडी। लाल बनाए जाबे त काला हो जाथे, नहीं बनाँव भइगे। अइसे एक दिन पूरा भिंडी जरो देथे, काला काला हो जाथे। जब कोनो नहीं खाए घर में, त मोला कथे, "माँ जी, कुरकुरी भिंडी बनाए हे।" एक दिन उल्लू बनाए हस, रोज रोज थोड़ी बनाबे मोला। ले अचार से खा लूँ मैं, नहीं खाँव तोर निपोर कुरकुरी भिंडी ला। ले भइगे निकाल। हव ले लात हँव, अचार दे देबे मोला। हव ठीक हे, अचार दे दूँ। कुरकुरी भिंडी बनाए।